110 रुपया के तेल दा। आगे बढ़ाओ भैया, आगे बढ़ाओ। ए तेल ले भाई। हां बैठा रहे कल कर रहे तेल ले। अरे जल्दी एक ढक्कनवा लगाओ ने तेलवा उड़ रहा लोए। अरे रुक नहीं यार, तेलवा दिल के कि ना दिल के से नापे दे, मां मीटरवा हमार खराब है। हाँ दिल के 1 लीटर। अरे रस तू कैसे नापाई हो कि तेल ठीक दिल के है? ना समझनी ना, 4 तसुल समझनी तो 1 लीटर उठा हुआ है, ठीक ने? ट्रको देखनी है। हाँ। रसने से नापा थी ने, हम मीटरवा खराब थे इसीलिए रस काम चलावे थे। चल चल बैठ, आजकल करो भरोसा ना करना चाहिए, इसीलिए हम अपना लेके चलल कर रही है। बड़ा दिमाग लगाई नहीं तुलसी। दिमाग नहीं लगे बहुत, ऐसी चल जी माँ। हाँ। जाना ही मम्मी, हम पढ़े जायो ने तो सब हमरा स्कूलों में कहथुन बहरा वाला बहरा वाला। Oh no! बहरा वाला है यही तक कनगरा वाला कहथुन, चिड़कल ना करल कर ना ओ चिड़कैताथु। आयो रे मां। के बारिया अंदर से बंद करल हो रे बापा, अंदरे सुतल हो करे खोलावी ना रे सुनबो करता। बाजो के बारिया खोली ना हो, भूख लागल है कास के तोरा नींद लगे था खोली ने। पूछियो ले भौजी दमन खाना ने चिल्लाई था। देखे ना जी छोड़ा के बापा अंदर सूत गेल थी, के बारिया लगा के चिल्लाई थी से ना सुनै था थी। वो तो अपने बाहर भौजी चाल देत रहने दिन भर थोड़ी सुन तो। ता कोची करिए जी भाई मारा छोड़ा भूखल भी के बारिया खोलती है ये ना। रुका तो भौजी हम चाल करके देखाइयो साइड उतर बाबू। ए विनय सर भैया, ए हो बहरा भैया। दुख ना लगतो भौजी? कहेला दुख लगते जी बहरा है ये अथी ता। आयो रे मां। ई का सुन तो भौजी पूरा बेखबर तो यहीं पर सुता लो, सुनो है ना तू उठ तो कुछ। एक काम करता बाबू, छपारिया में है जो आगाना में है जाके खोलते केवाड़िया। देखला हा भौजी हम कहलियो ने कि एते सुतलो सुनबे न करो तू उठ तो कुछ। ये कोढ़िया ठुठा तोरा कुछ ना सुनाई था चिल्लाई थी से केरे बन के सुतल है। कबाड़िया खोलती यार तो नहीं चाल देती यार तब ने। चल दिल को ना मार देता ने तो सुनबे न करी ता। Oh no! चाल देल हाल हम ना सुना लिया ना, नींदिया लागल हलो से ना सुना लियो। आयो रे मां। बैठल कोची करा, चाला पानिया लावे, जानवरवा पानिया ना पीता है। Oh shit! जानवरवा का पानी पियावेला चाला ये रुक ना जरा खैनिया खाई देने। ला लवाओ दोनों बाल्टिया। ये कोरिया ठूठा बाही ठेठा तोरा बाल्टिया लावे ना कहालिया कि बंद कर ले कहालिया। काउची कहाई मोटरा बंद करे करी त बंद करिया दलिया। आयो रे मां। मोटरा बंद कर ले कहालिया कि बाल्टिया लावे ना कहालिया। बाल्टिया लावे कहानी त कास के ना बोले के चाहिए तोरा ना जानी जरा हम काम सुनाइया मोटरा बंद कर दिलिया तेरा भला। अभी तक ला मुँहे धोइत रहा लोल ठेकेदारवा बोला के गेलो ना जावा काम पर। तोर मायवा मार गेला। आय बापा कैसे कोची होले हाल? हाय बापा अब ते दामे बाहिर हो गए कहा यह हेरा ता सुना है बहेरा। अरे चले ना ता अब देखा है कोची खाना उना खाएबे बापा। कहा यो कोची सुना है कोची ठेकेदारवा इलावा हाल ना जावा काम पर। ठेकेदारवा इलाल कामा पर बोलाइल के है जाइबे जाइबे खाना खाइए ता नहीं चल दे खाए ले दे जाइए। ला ला झोलवा ला तो आज बुधनी बाजार भी और ले वो साग सब्जी ओनी से जाय था तो एगो साड़ी ले ला यहाँ नेवताइल है सजेला। अच्छा ओए बप्पा सुन ले कि ना सुन ले मुड़ी हिला के चल गेलै कनी कोची लेके अइता। ए बहरू भैया सुनमो का कारा है रे लुंगिया में काट बड़ा अटकल जा नहीं तो। ओ बहरू भैया ओ बहरू भैया सुनमो कारा ओ बहरू भैया लुंगिया में काटवा लटकल जाए था। तेरी भला कैसे काटवा लटक गेलै लुंगिया में रे हम देखबो न कैलिए बप्पा। छोड़ावा नए लुंगिया फाड़ देते लगे एकदम उन्हें बाबू लगता है रोडवा पर रख दे था काटा कुछ। कहाँ जाए थे? आ कहाँ जाए थी? कहाँ जाए थी यार? हाँ जाए थी कामा पर। कौन काम? कौन काम? हाँ हमारा मजदूर वाला कुछ। इतना भी होश में रहा बहरू भाई की काटवा लटकल जाओ पतो चलाओ। अभी गांजा ना पीवो चने सर भैया जाए थी काम करे आए वो सांझा के काम करके ते का चिलिम लेबो। तेरा भला की बहरा का आम सोना इमली कहा नहीं आओ कि काटवा लटकल जाओ तो पतो चलाओ। नहीं पता चल भैया चलते चलते देखती है नए लुंगिया फाट जी तलावी कैसे तो बाबू का के जा यो लेट हो तो मिस्त्री आ जाए तो बड़ी बोलल करल करा है कि लेट से आवा ही। ओह नो ठीक खैनी कोची बनावा है बहरा भैया ईटा उटा लावे ने बैठे से काम चलता। ला मिस्त्री जी का बहरा भैया तोरा ईटा लावे का तो फीता लावा है। ईटा लावे का हाल? हाँ हाँ हम कहिए फीता लावे का लाल। अच्छा पकड़ा भाई ले। ईटवा ले ला बहरा भैया एक काम करा जरा बासला ले लावा तो। ला मिस्त्री जी कल तो सालो मांगे था ला। हाँ मर देते रे तोरा तो हमरा जेर लगा बासला मांगे था ईटवा फोड़े ला तो तासला लेके ना है। बासला मांगे था ईटवा फोड़े से वाला। हाँ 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 मर देते ने हम तासला समझ गए तासला उठा के ले चली लिया तेरा भला। लान मिस्त्री जी बैठा कोची जल्दी कमा खत्म कराने बाट बाजार भी जाइला है। हमार मसाला मत बनाइया इतने में सपेट देवा हमरो बाजार जाइला जरा बढ़नी लेके आवा तो बढ़नी जरा झाड़ दैया। ला मिस्त्री जी। हम भर देते हैं मांगा यो बढ़नी ते लेके आवा करनी करनी या ना है कैसे तो घर द्वार में काम चलाओ। बढ़नी मांगे था मिस्त्री जी। हाँ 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 तेरी भला हम करनी ले चली कैसे मिस्टेक हो जाए जी। ला मिस्त्री जी ठीक हो ना? हाँ हाँ ठीक हो जा ईटावा घाट लो ईटा लेके आवा। कौची ईटा? हाँ ठीक। ठीक हो जाओ भैया ठीक। आए रे बुट्टा केकर मोबाइल ले ले रे बिगाड़ देबी का रे? अरुण चाचा से मंगा लिए है गे मम्मी देखेला। ओह नो ये रे निकली तो बिनेसर चाचा वाला कॉमेडिया देखे में बड़ी बढ़िया लगा है। बिनेसर चाचा के कॉमेडी दीजिए। कोची माय बेटा तो नहीं देखे था रे केकर मोबाइल है रे? ये कोची टांगले ला जी? तू ही ना कहानी हल भोरे जाए चलिए काम पार ते कहानी हल की जरा ताली ले ले यहाँ तो ताली ले लियो है। हाय बापा बाहिर बकाल दुनिया काल ताली करियल साड़ी साड़ी। हाथ तेरी बहन के साड़ी का नहाल हम ताली ले ले चले लिए एकदम हम पागल ही ले बाबू रख सब्जी अरे। तड़िया हाँ ताड़ चार यस तो रेतिया रेतिये रेतिये अब हम ताड़ थियो। उपजे भगवान उपजे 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 भगवान ये उब गेला। हां तोरा से आ गई देख ले से हम आगु आ गेली। तो रेतिया पजा हां हमर रेतिया। अरे दिन भर खाली तू गुलिया डंडा खेलत रवाही। कोची का है मम्मी? ओह नो चल ने हो दियो देखी तो कैसन बानर जैसन मुंह लागे था। नाम काल नहीं वे कल तो और है। चल ने है मां एकदम बापा वाला छिटवा पार गेलो है बापा 10 दिन पर ने हो वैसे तू सीख गेले चल। जो सामना से फूला लेके अमिता ने नहाए वो जो लेके सामना से फूलवा। अच्छा ठीक है भागिए ना ना टकला फोड़ दबा। का रे बहरा वाला कहाँ गेलो मैं रे? बहरा लगा दल गो तोरहानियो आ ना जिसे दम बोराल चलत रहा। आई बाबूजी बहरा वाला हायो तो कोची का अंधरा वाला। ओह नो बड़ी तू हमरा बहरा वाला का देखा तो भौजी तोर बेटवा मार के भाग गेलो बतावा तो। ठीक करा हो तो नहीं के ले कौन जला तो मारबे कर तो ये भैंस मारा आपकी हमर खटिवा पर सुतले तोड़ देबे का खटिवा। का बेटी करे था भौजी हमरा से खाटी टूटी ता पावर के है ये कहां गेलो बहरा भैया? गलती अपन काम पर आओ कहां जेता थी बैठल खाइला मिल जेता। लेकिन भाई बाब एकदम न सुन तू भौजी जय देखला ने केतनो केवाड़िया पटकली तैयो न खोल को कैसे तोहर कारबार चल रहा हो। अरे भैंस मारा भाईवा ने बहिरा थी रे भौजाइये तो ठीक थी ने इशारा से काम ले ले थी का भौजी? का करी बाबू हमार नसीब में बहरा आइया ले तक कनगारा कहां से लाया। तैयो इशारों से बहुत दिक्कत होत हो तो भौजी एकदम तो सिलेक्ट हो गलो है। भागना यहाँ से बांडन हमरा से मजाक कराले झड़ुआइवे करवा हम अपन भतार के तो आइए नहीं तोरहानी को हो जबा। ना मनो कहा यो बुरा ना मानिया बड़ भौजाई my दाखिल होवल करा है। आज काम पर ना के नाल बहरी भाई। काम पर? हाँ हाँ मिस्त्री ने आइले हाल। खैनी बनाइयो। खैनी? हाँ हो तो बनावन है। अच्छा बनावाइयो। मिसिनिया देने से आवे था। हाँ हाँ गेलियल हमू सब मकैया खा गेल थी कुछ कुछ इवन। Oh no! का करवाही चिरान चुचुर खा के बच्चा वही न खेवाही। हाँ तो कौची करी सब पकड़े के चीज है, कितना हाल हलोल करिए, भोरे से हालिए वो नहीं। ए अरुण भाई, ई बहरू भाई रे, एरा करनी न धरनी, और लगा कितना गर्मी, और पंखा में पूरा धुन रहा गमछिया के। ई सब लाइकवन कहेला हंसे थाती चने सर भाई। लाइकवन हंसे थाथु ना कि बहरू भाई के औरतिया कैसे रह गले बहरा पर हो। एहे पर ने गारा गुरी कराई चने सर भैया, तो का आती की गारा गुरी बहरा करा है, करा मैयन के। घरों में हुआ ना करा रे। ए बाजी, मामी के बड़ी कस के तबीयत खराब हो, डॉक्टरवा के बोला ही ने। फिर तबीयत खराब हो गई रे? हाँ। जो घरे हम आवे बोले ले। हाँ जो। बाड़ी ओकर बार बार तबीयत खराब हुआ, डॉक्टर साहब बीपी लेवे ओकर गिर जाल करे है। चला चला ना देखा नहीं है। चला देखा कैसे मुर्दा नियन पड़ गेलो। जारी सुन ठीक रहतो तो हीरोइन नियन छाड़पेत रहतो, ठीक है ना रे? अच्छा बता, हम देखत नहीं है। देखा डॉक्टर साहब ना के बीपी लेवे बार बार गिर जाए, आने कैसे। आ तू एक बका नाम चेक कर ले है। हां चेक करे बापा। दांतो लग गेले कारे ना ना लगल। पानी लाए तो बाबू, लाए तो पानी जरा सा दही तो पानी पी ही, पानी पी ही। पानी अभी ना दा ना, मामला खराब हो जितो। ओह नो, पानिया ना दिया ना ना। अच्छा ना दही, एक काम कर है ना, ना होए तो लगाव है ना पानिया उनिया, नसिया में पानिया चढ़ा है ना तो होश में आ जल कर है। अच्छा ठीक है लगा दे है। हाँ जहाँ ने 2-3 सुई तकत वाला दिया, तकत वाला। अच्छा ठीक ठीक। हाँ। मियाँ ना ठीक। हाँ गोला चाप ने बाबू, गोला चाप ने। पानी काला लगा दला, हम ठीक हाली ना। हम यार ठीक हो तोर? हम ठीक हाली आई, पानी काला लगाइला। हाँ अभी तू मारा लियन कहला है ना तो डॉक्टर साहब पानी लगा देल थी। देखला डॉक्टर साहब एकर यही बीमारी है, पानी लगतो तुरंत ठीक हो जितो, बार बार बीपी लेवे कर गिर जा। डॉक्टर साहब कोई उपाय बतावा ना। बीपी गिर जाओ ना तो मांस मछली ज्यादा खिलावल करे। कौची खिलावे कहा डॉक्टर साहब, मनो हमरा ही खाए के कमी है, एक खाने के चलते हम अपन देह नाप ले रहा हूँ, दिन रात मेहनत कर रहा हूँ, एक गाड़ा है खिलावे इसे कहे पड़ियाइन बना है, कहा है कि हम साधु संत बनल है, कुछ न खाए मुर्गा मछली कहे नाम ले है। ना खाता तू तो खूब पैसा लगा है और का बार बार ऐसी हो तो। सुन ले ने डॉक्टर साहब का कहे थी ना खाए ना आज के बाद मुर्गा मांस मछली ना तो घाट ही दे दो उधर के, आज के बाद हम पैसा उसा ना लगे वो। सुन ले जरा, बार बार टून किए है तो तब पैसा आओ। ठीक है मियाज इनका हल्का हो गया, हम चला हो। ओह नो मियाज अब हल्का लगाओ ना, ऐसे रुखिया नियन का डला वही बोली ने कास के। हाँ हाँ ठीक है बापा, ठीक है डॉक्टर साहब।